दाय बेडकर बेटी की जा मेरी जाकर नई बेटी उठल वतने के ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮೈ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್. ಎಲ್ಲರೂ ಹೇಗಿದ್ದೀರಿ? ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಭಾವಿಸ್ತಾ ಇವತ್ತಿನ ವಿಡಿಯೋವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡುವ. ಇವತ್ತು ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ವಿಡಿಯೋ. ಅದು ಏನು ಅಂದ್ರೆ, ನನ್ನ ಅಜ್ಜಿ ಇವತ್ತು ಒಂದು ಪಾಡ್ದನವನ್ನು ಹಾಡ್ತಾರೆ. ತುಳುವಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಸಂಧಿಯನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದು ಹೇಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನೀವೇ ನೋಡಿ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ನನ್ನ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಯಾರಾದ್ರೂ ನೋಡ್ತಿದ್ರೆ ದಯವಿಟ್ಟು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ನೋಡಿ, ನನ್ನ 90 ವರ್ಷದ ಅಜ್ಜಿ ಯಾವ ರೀತಿ ಸಂಧಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನೀವೇ ನೋಡಿ ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಹೇಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ತಿಳಿಸಿ. चिचिरे मजालेद बनतिर करेंगे दायर में मेरा वैजा मेरा बोले के बल्बडन चेंदा नोडो दायर का बल्ली दीजा मल्लुबुड्रा नदी तिलबडन चेंदा नोडो दाय बन्ना तेल मैतीजा तेलमೈ पर नगर गली चेंदानोडो दाय बिच एली बच्चा रंग पेर नगर चेंदानोडो दाय बिच एली बच्चा रंग पेर नगर चेंदानोडो दाय बन्ने पेर नगर दीजा नकर दीजा कबूल तन बिलवतने केंदा नोडो दाय बेडकर बेटी की जा मेरी जाकर नई बेटी उठल वतने केंदा नोडो दाय कोई उड़ल की जा उड़ल कर न कोकाई बड़ने केंदा नोडो दाय चढ़े कोकाई बेटी जा कोकाई बेटन उल्बाज कलवे ढूंढने केंदा नोडो दाय बूटो कलवेरा तीजा कलवेरा गोर्तो गंदी बंदई ಏನ್ दाय ಬರ್ತವೆ. ನೋಡಿದ್ರಲ್ಲ ವಿಡಿಯೋ ಹೇಗಿತ್ತು? ಇಷ್ಟ ಆದ್ರೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಶೇರ್ ಮಾಡಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.